जय झूलेलाल दोस्तों, सभिनी खे जय झूलेलाल। थोड़ा वधीक माण्हू जुड़ी वञनि त पोइ शुरू कयां थी। पूजा वज़ीरानी, हाय पूजा, नाइस टू सी यू हियर। अॼु असां ही जेको मंच आहे सिंधी हेरिटेज ऐं संत कवरधाम उन्हनि जे मंच ते, उन्हनि जे प्यार भरे सॾ ते मां हिते आई आहियां। ऐं संत कंवरराम जे लाइ त छा चइजे, अमर शहीद संत कंवरराम साहिब, इन्हनि जो जेको योगदान आहे, रूहानी शख्सियत ऐं बिल्कुलु सेल्फलेस, तॾहिं अॼु ताईं माण्हू उन्हनि जो नालो वठंदा आहिनि ऐं अॼु ताईं असां सभई उन्हनि खे यादि कंदा आहियूं, श्रद्धापूर्वक भक्तीअ सां भाव भीनी श्रद्धांजलि उन्हनि खे ॾींदासीं। ऐं सिंधी हेरिटेज बि तमामु सुठो कमु करे रही आहे। त हेरिटेज मतिलबु असांजी संस्कृति एतिरी न शाहूकार आहे, असांजी सिंधियत, असांजी ॿोली, असांजी संस्कृति, त इहा ई असांखे वरसे में मिली आहे, हेरिटेज जेका असांखे मिली आहे। ऐं मूंखे वरसे में मिलियो आहे गीत संगीत, छाकाणि मां पद्मश्री दादा राम पंजवाणी जन जी ॾोहिटी आहियां। नंढे हूंदे खां ई घर में संगीत जो माहौल हो, त मुंहिंजे रग रग में राग वसिजी वियो। छाकाणि मां नंढी हूंदी हुअसि तॾहिं दादा चौंकियूं हलंदियूं हुयूं, हर सूमर ते असांजे घर में चौंकी थींदी हुई ऐं कननि ते गीत दादा जा सूफ़ी कलाम पवंदा ई रहंदा हुआ। त शुरूआत कंदसि तमामु हिकिड़े सुहिणे गीत सां, संतनि जे चरणनि में अर्पण थी कयां इहो सुहिणो गीत, सुहिणो कलाम। जेकॾहिं तव्हांखे आवाज़ विच में वधीक या घटि कुझु बि लॻंदो हुजे, लखो लुहाना अदा, वेलकम, ॾाढी ख़ुशी थी तव्हांखे हिते ॾिसी करे। मालिक मुखे मुझे मदा
अथम साईं सलियो ऐब मुँह में अणमया सच सच अथम साईं सलियो हाक तुहि जिया के बुधी मां दूर खा आया हलियो तू सखी आही सबाजो दरवथम तुहि जो झलियो तू भरियो भंडार आही खाली झोली भर खड़ी तू भरियो भंडार आही खाली झोली भर खड़ी आस हिका तो में रखी मुँह आस हिका तो में रखी मुँह आसरो जग जो पलियो आस आस हिका तो में रखी मुँह आसरो जग जो पलियो तू सखी आही समाजो दरवथम तुहि जो झलियो हाक तुहि जिया के बुधी मां हाक तुहि जिया के बुधी मां दूर खा आया हलियो तू सखी आही समाजो दरवथम तुहि जो झलियो दरवथम तुहि जो झलियो दरवथम तुहि जो झलियो थैंक यू उमेद आहे तव्हांखे इहो कलाम वणियो हूंदो मुंहिंजा सभु मुंहिंजा दोस्त मुंहिंजा दिलबर सभु ॾिसण वेठा सोनी कृपलानी संगीता जयसिंह बापूली अर्जुन जी थैंक यू सो मच सुनैना ॾाढी ख़ुशी थी थिए तव्हां सभिनी खे हिते ॾिसी करे हाणे जेको तव्हांखे ॿुधाईंदसि ॿियो गीत छाकाणि संत कंवरराम जो दरबार आहे उन्हनि जे धाम जे लाइ असां कयूं वेठा प्रोग्राम त जेको कलाम मुंहिंजे दिलि जे ॾाढे क़रीब आहे ॾाढो क़रीब आहे उहो तव्हां सभिनी जे लाइ ॻाईंदसि ऐं फरमाइश बि आई आहे चङियूं फरमाइशूं आयूं आहिनि कीअं रिझाया तोखे कीअं परचाया कीअं रिझाया तोखे कीअं परचाया कीअं रिझाया ओ कीअं परचाया मां कीअं रिझाया तोखे कीअं परचाया कीअं रिझाया कीअं परचाया डस कोड़ा
थैंक यू, थैंक यू, थैंक यू। उमेद आहे तव्हां सभिनी खे मज़ो ईंदो हूंदो। एतिरियूं कमेंट्स। इंदिरा भोजवानी, थैंक यू इंदिरा जी, थैंक यू सो मच। बरखा खुशलानी, थैंक यू बरखा। दीपक जी, साई राम दीपक जी। सपना मेलवानी, थैंक यू सपना, थैंक यू सपना। आई एम सो ग्लैड ऑल ऑफ यू आर हियर। तव्हां सभिनी खे मज़ो वेठो अचे, थैंक यू सो मच। हाणे जेको मां तव्हांखे ॿुधाईंदसि इहो मुंहिंजा दादा ॻाईंदा हुआ ऐं सीता सिंधु भवन में हर संडे ते चौकी थींदी हुई। हाणे सीता सिंधु भवन तमामु सुठी सुहिणी तरीक़े सां शोभा दीदी ऐं बरखा दीदी संभाले वेठा आहिनि। अञा ताईं हर महीने उते चौकी थींदी आहे दादा जी यादि में। ऐं दादा जो जेको सुपिनो हो त हिते संगीतकार, आर्टिस्ट, कलाकार सभु अचनि, पंहिंजी हाज़िरी लॻाइनि, उहो सुपिनो दादा जो अञा पूरो साकार थिए वेठो। उन जे लाइ उन्हनि जी असां ते हमेशह आसीस आहे। उन जे करे छाकाणि संतनि जी आसीस न मिले उन खां सवाइ कुझु बि न थी सघंदो आहे, कोई बि कमु न थी सघंदो आहे। ऐं दादा जी उते समाधि आहे त साक्षात मूंखे लॻंदो आहे त दादा उते वेठा आहिनि ऐं असां सभिनी ते हमेशह पंहिंजी आसीस कंदा आहिनि। त शल शोभा दीदी ऐं बरखा दीदी ऐं सभिनी ॿारनिकारनि ते अञा महिर कंदा, अञा उन्हनि खे शक्ति ॾींदा त हीउ सुठो कमु अॻिते बि हलाइनि ऐं असां सभिनी कलाकारनि खे जोड़े करे अॻिते हलनि। त हीउ जेको हाणे मां तव्हांखे ॿुधाईंदसि इहो दादा जे टाइम ते तमामु घणो ॻाईंदा हुआसीं। मां चङे वक़्त खां पोइ थी ॻायां, पर सुठा गीत आहिनि, तव्हांखे ॿुधाईंदसि। सरमस जो कलाम। हिकड़ी साए त अंगण सजल जे, हिकड़ी साए त साईं सजल जे, पेर मुबारक पाई वे, पेर मुबारक पाई वे, पात में पांध गिचिया गल कपड़ो, मर्ज़ी
कंध खणी हलबो कंदे कृपा त दुनिया में हमेशा कंध खणी हलबो। जेकॾहिं हू पंहिंजी कृपा कंदो, पंहिंजी महर कंदो, तॾहिं असां पंहिंजो कंध खणी हलंदासीं। उन खां सवाइ कुझु बि कोन्हे हिन दुनिया में। साहिब तुंहिंजी साहिबी अजब ॾिठीसूं, साहिब तुंहिंजी साहिबी अजब ॾिठीसूं, पन बोरी पातार में पत्थर तारी तूं, जे घर अची मूं त मेरियाई मान लहां। जेको बि आहियूं उन साईंअ जे करे आहियूं। शल अहिड़ा मौक़ा वरी वरी असांखे मिलनि। ऐं मां पंहिंजे लास्ट प्रोग्राम में इहा ई ॻाल्हि चई त जॾहिं कलाकार कंहिं संत जे लाइ, कंहिं संतनि जे दर ते अची करे पंहिंजी हाज़िरी लॻाईंदो आहे, तॾहिं उन जे संगीत में बरकत ईंदी आहे। मां नंढपिण खां, छाकाणि शायदि मां दादाजी ॾोहिटी आहियां, अहिड़े परिवार में मुंहिंजो जनमु थियो आहे, उन जे करे शायदि संतनि जी आसीस हमेशह मूं ते रही आहे। ऐं मां कंबर दरबार में, पुणे में दादा वासवानी मुंहिंजा जेके गुरू आहिनि, उन्हनि वटि बि घणा ई दफ़ा पंहिंजी हाज़िरी लॻाई आहे। ऐं इहो मुंहिंजो आज़मूदो आहे त वॾनि जी आसीस, पंहिंजे गुरूअ जी आसीस, मुंहिंजा संगीत जा मुंहिंजी जेका गुरू आहे उन्हनि जी आसीस, दादा जी आसीस, उन जे करे ई मां जिते पहुती आहियां। उन खां सवाइ कुझु बि पॉसिबल कोन्हे। त वरी हिन में ई जोड़े करे अॻिते वधंदसि। ॿियो गीत जेको दादाजी चौकी में तमामु घणो ॻाईंदा हुआ, नंढे हूंदे मां ॿुधो हो। रमज़ुन साण गुलाम कयो अथव यार असांखे, रमज़ुन साण गुलाम कयो अथव यार असांखे, यार असांखे, दोस्त असांखे, यार असांखे, यार असांखे, दोस्त असांखे, रमज़ुन साण गुलाम कयो अथव यार असांखे, रमज़ुन साण गुलाम कयो अथव यार असांखे। कंहिं खयो दीन, कंहिं खई दुनिया, कंहिं खयो दीन, कंहिं खयो दीन, कंहिं खई दुनिया, कंहिं खयो दीन, कंहिं खई दुनिया, इश्क असुल खाई नाम ॾिनो अथव यार असांखे, इश्क असुल खाई नाम ॾिनो अथव यार असांखे, यार असांखे, दोस्त असांखे, यार असांखे, यार असांखे, दोस्त असांखे, रमज़ुन, रमज़ुन, रमज़ुन साण गुलाम कयो अथव यार असांखे, रमज़ुन साण गुलाम कयो अथव यार असांखे, रमज़ुन साण गुलाम कयो अथव यार असांखे, यार असांखे, दोस्त असांखे, साईं असांखे। चङियूं फरमाइशूं अचनि वेठियूं। नाले अलख जे उन जी घणी फरमाइश आहे, त नाले अलख जे ज़रूरु ॻाईंदसि। संत कंवरराम जो, कंवरराम धाम जे लाइ ॻायां वेठी।
मुंहिंजा सभु अज़ीज़, शिखा, रेशमा मीरचंदानी, मोती बिजानी अंकल, तव्हांजी आसीस खपे, तव्हां वॾा आहियो। सरल रोशन, लव यू सरल, सुपर सिंगर, मुंहिंजो नंढो भाउ, असां घणा ई प्रोग्राम्स गॾु कया आहिनि। वेरी वर्सेटाइल सिंगर। अदा नाज़, ॾाढी ख़ुशी थी थिए तव्हांखे हिते ॾिसी करे। विष्णी दीदी, अरे वाह विष्णी दीदी, प्रणाम प्रणाम। पिंकी खिमनानी, अमर मंजाल अंकल, अमर मंजाल अगेन अ वेरी लाइवली वंडरफुल ह्यूमन बीइंग, थैंक यू सो मच। अॼु मां थोरो टाइम कढी करे सभिनी जा नाला थी पढ़ां, छाकाणि सभु सीमा आंटी, सीमा दीदी, सभिनी जी शिकायत हूंदी आहे भई तूं ॻाइण में एतिरी मसरूफ़ थी वेंदी आहे, असांजा नाला ई न खणंदी आहे। पर ॾाढी ख़ुशी थी थिए तव्हां सभिनी खे हिते ॾिसी करे। अशिता मासी, मुंहिंजी मासी, सिकी लदी मासी, अजीत जी हांगकांग मां, गुरमुख भैया, सचो सतराम, गुरमुख भैया सचो सतराम। ख़ासि तव्हांजे लाइ, तव्हां आयो त तव्हांजे लाइ ख़ासि नाले अलख जे अलाए हज़ारे गीत मां ॻाया हूंदा, पर हीउ जेको नाले अलख जे जॾहिं बि ॻाईंदी आहियां त अलाए मां किथे पहुची वेंदी आहियां। सचो सतराम गुरमुख भैया, सचो सतराम। ऐं तव्हां बि ॾिठो आहे, तव्हां हमेशह वेठा हूंदा आहियो जॾहिं साईं जन हूंदा आहिनि, ऐं उन्हनि जे साम्हूं ख़ासि करे जॾहिं मां नाले अलख जे ॻाईंदी आहियां त अलाए किथे पहुची वेंदी आहियां। उन गीत में एतिरी न तासीर आहे त जेको ॿुधंदो आहे उन ताईं उहा तासीर पहुचंदी आहे, ऐं मुंहिंजी रूह ताईं त बिल्कुलु पहुचंदी आहे। त नाले अलख जे हाणे पेश थी कयां। शलका पवंदे बाज, ओ मुंहिंजा माझारा साईं, शलका पवंदे बाज। मूंखे उमेद आहे त इहा मुंहिंजी दिलि जी पुकार संतनि जे दर ते क़बूल पवंदी, ऐं असांजा संत शिरोमणी साईं साधराम साहिब जन मूंखे लॻे थो रहड़की में वेठा हूंदा, उन्हनि जे चरणनि में अर्पण थी कयां। संत कंवरधाम अमरावतीअ में उते पंहिंजी हाज़िरी थी लॻायां, शल उते क़बूल पवां। बसि मां निमाणी आहियां, तव्हांजो ॿार आहियां, पंहिंजी आसीस मूं ते ऐं सभिनी ते शल संतनि जी हमेशह हमेशह रहे। हो नाले अलख जे बेड़ो तार मुंहिंजो, हो नाले साईं जे बेड़ो तार मुंहिंजो, आहियां निंधर निमाणी, निंधर आहियां मां निमाणी, मूंखे आधार तुंहिंजो आहे, आधार तुंहिंजो नाले साईं जे बेड़ो तार मुंहिंजो, हो नाले धणीअ जे बेड़ो तार मुंहिंजो, ॾाढी आहे डिंगी दुनिया दुरंगी, ॾाढी आहे डिंगी दुनिया दुरंगी, अल्लाह हीअ दुनिया सब दरिया, अल्लाह पोखो तारो तह में, हिकिड़ी लहर लोभ जी, ॿियो आतिश जो आड़ा, अल्लाह
ॾाढी आहे डिंगी दुनिया दुरंगी, बिना धणिया पंहिंजे बिना साईया पंहिंजे, बिना धणिया पंहिंजे बिना साईया पंहिंजे, नाहे को माट पंहिंजो नाहे को माट पंहिंजो, नाले अलख जे बेड़ो तार मुंहिंजो, बेड़ो तार मुंहिंजो, बेड़ो तार मुंहिंजो, बेड़ो तार सब जो, ओ बेड़ो तार सब जो, नाले धणीअ जे बेड़ो तार मुंहिंजो। अला ओ सदके साईंअ जे बेड़ो तार मुंहिंजो, आया निंधर निमाणी, निधर आया मां निमाणी, आया निंधर निमाणी, निधर आया मां निमाणी, मूंखे आधार तुंहिंजो आहे, आधार तुंहिंजो, नाले साईंअ जे बेड़ो तार मुंहिंजो। अला सदके धणीअ जे बेड़ो तार मुंहिंजो, ओ नाले साईंअ जे बेड़ो तार सब जो। बोलो संत कंवरराम साहिब की जय। मां जेके नाला ॾिठा, रानी रुगवानी फ्रॉम चेन्नई, काजल रामचंदानी, हेलो काजल, अमर मंजाल जी, दीपा वजीरानी जी, लवली टू सी यू हियर, गीता बाबलानी जी, थैंक यू, तव्हां सभई हिते ॿुधो वेठा, लक्ष्मण जी, माय ब्रदर, माय स्पिरिचुअल ब्रदर, माय सोल ब्रदर लक्ष्मण जी, राखी सावलानी जी, सोनी, माय सोल सिस्टर, माय डियरेस्ट सोनी, नितिन नवानी फ्रॉम पाकिस्तान, आई थिंक सिंध मां चङा ई माण्हू जुड़िया आहिनि, जयप्रकाश केवलरमानी जी, अदा नाज़ सही तो, घणा घणा प्यार तव्हांखे अदा, घणा घणा प्यार, मनीष दलवी जी, अरे वाह मनीष जी थैंक यू, अजीत खानचंदानी जी, अदा लखू लुहाना, अदा लखू लुहाना, मुंहिंजी लखू अदा सां तमामु पुराणी सुञाणप आहे, लंडन में असां मिलियासीं 2004 सिंधी सम्मेलन में, गॉड्स गुड मैन, लव यू अदा, लव यू सो मच, सूरज फ्रॉम लंडन, जय माता दी सूरज, जय माता दी, निशा, डियरेस्ट निशा शिवदसानी, ऐं ख़ासि धन्यवाद धीरज भैया खे, उहे आनंद अगनानी जी, धीरज भैया हैज़ बीन इंस्ट्रूमेंटल, त मां हिन प्लेटफॉर्म ते अची करे तव्हां सभिनी जे अॻियां थोड़ा कलाम पेश कयां। कमल ईसरानी जी छा लिखी छा लिखां अच्छा हाँ, ॿ टे सिटूं ज़रूरु ॿुधाईंदसि, वक़्तु हूंदो त ज़रूरु ॿुधाईंदसि। थैंक यू रानी, सो ग्लैड यूर एंजॉइंग। जय हेमनानी भैया फ्रॉम आदिपुर, गीता खानवानी, ओ नाइस गीता जी, वेलकम वेलकम। तुलसियानी अर्जुन देव जी, पीताम्बर भैया, पीटर जी, वाह पीटर जी, थैंक यू पीटर भैया, थैंक यू फॉर वॉचिंग। अमृता लाल, हाय अमृता। हाणे अॻिते वरी वधूं था।
चङियूं फरमाइशूं आहिनि, पर मां जेको थोरो सोचे आई आहियां उहे तव्हांखे गीत ॿुधाईंदसि। हीउ जेको हाणे तव्हांखे ॿुधायां थी इहो लिखियलु आहे असांजा सिंधी महानाज़ लेखक गीतकार श्री ढोलन राही जी। उहे अजमेर जा आहिनि ऐं उन्हनि जो लिखियलु ही संत कंवरराम ते तमामु सुहिणो गीत तव्हांजे अॻियां पेश थी कयां। रहंदो अमर जग में सदा, रहंदो अमर जग में सदा, रहंदो अमर जग में सदा, कंवर राम प्यारे जो नालो अदा, संभारे सारी दुनिया जंहिंखे सदा, कंवर राम प्यारे जो नालो अदा, संभारे सारी दुनिया जंहिंखे सदा, रहंदो अमर जग में सदा, रहंदो अमर जग में सदा, रहंदो अमर जग में सदा, कंवर राम प्यारे जो नालो अदा, संभारे सारी दुनिया जंहिंखे सदा, संभारे सारी दुनिया जंहिंखे सदा, कंवर जा करे केर झोलियूं भरे, कंवर जा करे केर झोलियूं भरे, बचन खे उहे केर लोलियूं ॾिए, बचन खे उहे केर लोलियूं ॾिए। तामां अलाए घणनि खे ख़बर हूंदी त संत कंवरराम जेके हुआ उन्हनि वटि पैसो त हो पर कुझु पाण वटि न रखंदा हुआ, सभु सॼो पैसो ॾेई छॾींदा हुआ ऐं कॾहिं बि कोई ग़रीब खे ॾिसंदा हुआ, दुखी खे ॾिसंदा हुआ, उन्हनि जे लाइ उन्हनि जी दिलि बिल्कुलु बेचैन थी वेंदी हुई। ऐं एतिरा सचा इंसान हुआ, एतिरा सचा इंसान हुआ, तॾहिं साईंअ जी उन्हनि ते रहमत हुई त मुअल ॿार खे बि जीअरो करे छॾियो हुओ। त उन्हनि जी तॾहिं अञा ताईं माण्हू साख ॾींदा आहिनि, असां सभु अञा ताईं उन्हनि जो नालो ॻाईंदा आहियूं ऐं संत शिरोमणी माना संत कंवरराम साहिब। त उन्हनि जी जेतिरी तारीफ़ कजे उहा घटि आहे, पर हिन गीत में उन्हनि जी सॼी जेका बि उन्हनि जी ख़ासियत हुई उहा ढोलण अंकल लिखी आहे, त तव्हांजे अॻियां प्रस्तुत थी कयां। कंवर जा करे केर झोलियूं भरे, बचन खे उहे केर लोलियूं ॾिए, बचन खे उहे केर लोलियूं ॾिए, रहंदो अमर जग में सदा, रहंदो अमर जग में सदा, कंवर राम प्यारे जो नालो अदा, संभारे सारी दुनिया जंहिंखे सदा, कंवर राम प्यारे जो नालो अदा, संभारे सारी दुनिया जंहिंखे सदा, किरोड़े कमाए न पाई रखियईं, किरोड़े कमाए न पाई रखियईं, अंदर में सच्चाई सफ़ाई रखियईं, अंदर में सच्चाई सवाई रखियईं, सचो संत निहठो निमाणो हुयो, सचो संत निहठो निमाणो हुयो, धणीअ नाम जे हू विकाणो हुयो, धणीअ नाम ते हू विकाणो हुयो, रहंदो अमर जग में सदा, रहंदो अमर जग में सदा, कंवर राम प्यारे जो नालो अदा, संभारे सारी दुनिया जंहिंखे सदा, मिठा ॿोल ॿोले हू निवड़ी हलियो, मिठा ॿोल ॿोले हू निवड़ी हलियो, सचो राज राही हो साईं असलियो, सचो राज राही हो साईं असलियो, रहंदो अमर जग में सदा, रहंदो अमर जग में सदा, कंवर राम प्यारे जो नालो अदा, संभारे सारी दुनिया
जंहिंखे सदा कंवर राम प्यारे जो नालो अदा संभारे सारी दुनिया जंहिंखे सदा संवारे सारी दुनिया जंहिंखे सदा। बोल अमर शहीद साईं कंवरराम साहिब की जय। हाणे जेको भजन तव्हांखे ॿुधाईंदसि तमामु सुहिणो भजन, वरी वन ऑफ माय फेवरेट्स अशोक जी, अशोक खोसला जी। नमस्ते अशोक जी। अशोक जी जे लाइ मां छा चवां, गज़ल जी दुनिया में तमामु वॾो नालो ऐं असांजा गज़ल किंग श्री जगजीत सिंह साहिब जंहिंखां मां चङा ई साल सिखी विया आहियां, उन्हनि जे तमामु वेझो अशोक खोसला जी। so happy to see you अशोक जी। बस अपना आशीर्वाद दीजिए मुझे। और दूसरे नाम राम जवारानी अंकल। अरे वाह, थैंक यू राम अंकल, तव्हां जुड़िया आहियो असां सां गॾु। उद्धव बोडानी अंकल, मोहित मुंहिंजो भाउ मोहित तमामु सुठो कमु कयो आहे हिन सॼो हफ़्तो, ही सेकेंड हफ़्तो आहे ऐं मां मोहित सां हमेशह मस्ती कंदी आहियां। त मोहित, तुंहिंजी शुरूआति, तुंहिंजे प्रोग्राम जी शुरूआति मां कई तॾहिं तुंहिंजो प्रोग्राम सक्सेसफुल थियो आहे। भेण हुजण जे नाते सां हुन सां मां तमामु घणी मस्ती कंदी आहियां। मुंहिंजो नंढो भाउ आहे, शल साईं हिन खे अञा बरकत ॾे, अञा वधीक सक्सेस ॾे, अॻिते वधे, तमामु नालो कमाए सिंधियुनि में। ऐं सिंधियुनि में आहिनि सुठा आहिनि एंकर्स, तमामु सुठा आहिनि। मुंहिंजी भेण कविता इसरानी भोपाल में रहंदी आहे, तमामु सुठो ॻाल्हाईंदी आहे, मिठो ॻाल्हाईंदी आहे। किशन रामनानी जी, लास्ट टाइम मां तव्हां सभिनी जा नाला न खयां हा मोहित जे प्रोग्राम में, छाकाणि असांखे सिधो न ॻाल्हाइणो हो, उहा मोहित मूंखे चयो हो, पर तव्हां सभु मुंहिंजे दिलि जे ॾाढो क़रीब आहियो। ऐं जीअं मां हमेशह चवंदी आहियां, एट द कॉस्ट ऑफ रिपीटिंग माई सेल्फ, असां सभु कलाकार हिकु वॾो कुटुंब आहियूं ऐं कॾहिं बि कोई हिक ॿिए सां अलॻि कोन्हे। त सभिनी खे तमामु घणो प्यार। ऐं हाणे जेको मां तव्हांखे भॼन ॿुधाईंदसि, थोरो हाणे हिंदी जे पासे था हलूं। हीउ जेको मूंखे भॼन वणंदो आहे ॾाढो घणो, मोहित बुधवानी, another upcoming Sindhi singer, very lovely voice। हाँ, सुभाणे सरल रोशन आहे मोहित सां गॾु मोहित जे शो ते। नारायण बाबलानी जी, घणा तव्हांखे प्रणाम ऐं धन्यवाद। उन्हनि जे करे ऐं धीरज भैया जे करे अॼु मां हिन प्लेटफॉर्म ते ॻाई रही आहियां। नारायण बाबलानी जी बि तमामु वॾो सुठो कमु करे रहिया आहिनि। सिंधी हेरिटेज इहो प्लेटफॉर्म उन्हनि जो आहे। अलाए घणा कलाकार उन्हनि खे उते प्रमोट कयो अथऊं। सिंधी हेरिटेज लवली प्लेटफॉर्म। ओ पालनहारे निर्गुण और न्यारे, तुम रे बिन हमरा कौन नहीं, हमरी उलझन सुलझाओ भगवन, तुम रे बिन हमरा कौन नहीं, तुम्हें हमका हो संभाले, तुम्हें हमरे रखवारे, तुम रे बिन हमरा कौन नहीं, तुम रे बिन हमरा कौन नहीं। ओ पालनहारे निर्गुण और न्यारे, तुम रे बिन हमरा कौन नहीं, तुम रे बिन हमरा कौन नहीं। चंदा को तुम्हें तो दी हो चांदनी,
आज में उजाला तुम्हें से, ये गगन है मगर तुम्हें तो दिए हो इस तारे। भगवान ये जीवन तुम्हें ना सवारोगे तो क्या कोई सवारे। ओ पालनहारे निर्गुण और न्यारे, तुम रे बिन हमरा कौनो नहीं। हमारी उलझन सुलझाओ भगवन, तुम रे बिन हमरा कौनो नहीं। जो सुनो तो कहे प्रभु जी हमारी है बिनती, दुखी जन को धीरज दो, हारे नहीं वो कभी दुख से। तुम निर्बल को रक्षा दो, रह पाए निर्बल सुख से। भक्ति को शक्ति दो, भक्ति को शक्ति दो। जग के जो स्वामी हो, इतनी तो अरज सुनो। है पथ में अंधियारे, दे दो वरदान में उजियारे। ओ पालनहारे निर्गुण और न्यारे, तुम रे बिन हमरा कौनो नहीं। हमारी उलझन सुलझाओ भगवन, तुम रे बिन हमरा कौनो नहीं। तुम्हें हमका हो संभाले, तुम्हें हमरे रखवारे। तुम रे बिन हमरा कौनो नहीं, तुम रे बिन हमरा कौनो नहीं, तुम रे बिन हमरा कौनो नहीं। सच्ची उनके बिना कौन है हमारा, कोई भी नहीं है। अगर उन्होंने हमारी बाह पकड़ ली तो फिर कोई तकलीफ ही नहीं है। अब जो मैं आपको सुनाऊंगी तव्हां सभिनी खे जेको मां ॿुधाईंदसि, हाणे हरीश चिलानी जी जुड़ियल आहिनि, लवीना शहानी जी, सागर सुखवानी, my guru brother, so nice Sagar to have you here. Anand Dagnani ji from Baroda, Baldev Rai Singhani ji, my sister Kiran, सभिनी खे धन्यवाद। तव्हां हिते आयो मूंसां गॾु। तव्हां सभिनी खे ॾिसी पोइ वधीक जोश ईंदो आहे, ख़ुशी थींदी आहे ऐं उन जे ई करे नाला वठंदा आहियूं। ॿी काई ॻाल्हि कोन्हे, तव्हांखे ॾिसी जेतिरी ख़ुशी मूंखे थींदी आहे, तव्हांजा नाला खणंदी आहियां त मूंखे लॻे थो तव्हांखे बि ख़ुशी थींदी हूंदी। देन दैट्स रानी, लव यू रानी, नेहा मिलानी, ओ वाओ, दादा श्याम नेहा, दादा श्याम, अशोक कंजानी जी, अर्जुन ढिंगरानी जी, नमस्ते अंकल, नमस्ते अंकल, सभु मुंहिंजा पंहिंजा आहिनि। लव यू ऑल सो मच, लव यू ऑल सो मच। तव्हां पंहिंजो क़ीमती टाइम कढी करे हिते ॿुधो वेठा, थैंक यू, मीन्स अ लॉट टू मी रियली। हाणे थोरो मज़ो कयूं।
चङियूं फरमाइशूं आयूं हुयूं त पूरी अॼु कयां थी। आई थिंक संगीता जयसिंह बापुली उन मूंखे लास्ट टाइम चयो हो, इफ आई एम नॉट मिस्टेकन। ऐं रानी शुभम नाथानी फ्रॉम भोपाल, नमस्ते शुभम। विनोद मानिक जी, उठता आरिया जा मजा, आरिया जा मजा, जेनियो जा मजा, हेनर जा मजा, आरिया जा मजा, हो वागू वठंदी सान, चवंदी सान, हो वागू वठंदी सान, अल्लाह चवंदी सान, रही वञ रात भंबोर में, अल्लाह रही वञ रात भंबोर में, पेरे पवंदी सान, पवंदी सान, अल्लाह चवंदी सान, रही वञ रात भंबोर में, अल्लाह रही वञ रात भंबोर में, पेरे पवंदी हथ जोड़ींदी, चढ़ी जबल चोट ते, हो अल्लाह, चढ़ी जबल चोट ते, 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 सॾड़ा कंदी सान, चवंदी सान, ओ सॾड़ा कंदी सान, अल्लाह चवंदी सान, रही वञ रात भंबोर में, अल्लाह रही वञ रात भंबोर में, पेरे पवंदी सान, मोहब्बत में मचंदी वञे, सूरन में सिझंदी वञे, झोरीअ में झिझंदी वञे, दिल दिल बर, ओ दिल दिल बर, हाँ दिल दिल बर पई करे, ओ दिल बर पई करे, मोहब्बत में मचंदी वञे, सूरन में सिझंदी वञे, चोरीअ में झिझंदी वञे, दिल दिल बर पई करे, ओ दिल बर पई करे। बाझर बोर बिझलियो, अला बाझर बोर बिझलियो, सायत हाणे नथी सरे, सायत हाणे नथी सरे, दिल बर पई करे, ओ दिल बर पई करे, सुहिणो शाह लतीफ़ चए, अल्लाह लालो लाल लतीफ़ चए, बेटा जो घोट लतीफ़ चए, लाल लतीफ़ चए, घोट लतीफ़ चए, भेण लतीफ़ चए, लाल लतीफ़ चए, लोचे लहंदी सान, अल्लाह चवंदी सान, ओ लोचे लहंदी सान, अल्लाह चवंदी सान, रही वञ रात भंबोर में, अल्लाह रही वञ रात भंबोर, हो पेरे पवंदी सान, अल्लाह चवंदी सान, हो पेरे पवंदी सान, अल्लाह चवंदी सान, रही वञ रात
थैंक यू। हाणे कलाक त थी वियो आहे, पर थोड़ो थोड़ो तव्हांखे हिकु ॿ कलाम ॿुधाईंदसि, बसि तंहिंखां पोइ एंड कंदासीं। तमामु सुहिणो सूफ़ी कलाम। भव्य मीरचंदानी, निमू जो पुट। हेलो भव्य, सो हैप्पी यू आर वॉचिंग। सुनैना, अच्छा यू सिंग कैरी ऑन। कलाक थी वियो आहे सुनैना, सुम्हण जो टाइम थी वियो आहे माण्हुनि जो। पर थोरो टाइम हलायां थी। जी जी। नचाया करके थैया थैया, छेती आवी वे तबीबा, नहीं ता मैं मर गया। छेती माना जल्दी जल्दी, जल्दी तबीबा जैसा प्यार थी कया उहो ई मुंहिंजो तबीबा, वो उन वटि ई मुंहिंजी दवा आहे। छेती आवी वे तबीबा, नहीं ता मैं मर गया, न त मां मरी वेंदसि। ओले छुप गया सूरज, ओले छुप गया सूरज, बाहर रह गई लाली। ओले छुप गया सूरज, ओले छुप गया सूरज, बाहर रह गई लाली। वे मैं सदके हुआ देवे मुड़ जैसे खाली, वे मैं सदके हुआ देवे मुड़ जैसे खाली। ओले छुप गया सूरज, ओले छुप गया सूरज, बाहर रह गई लाली। वे मैं सदके हुआ देवे मुड़ जैसे खाली। अड़िया मैं भूल गई
उम्मीद आहे तव्हां सभिनी खे मज़ो ईंदो हूंदो। अमर मंजाल अंकल, सो हैप्पी यूर एंजॉइंग, सो हैप्पी यूर एंजॉइंग, थैंक यू थैंक यू। हाणे बस 2-3 कलाम ॿिया एंड में बस मां ॻाईंदसि। ही जेको हिकिड़ी मेडली सां एंड कंदासीं। मुंहिंजी मासी मंजू खुराना फ्रॉम बड़ौदा। मंजू मासी वेलकम, सो नाइस टू सी यू हियर। नानिक मोहन चतलानी जी फ्रॉम स्पेन। अशोक छोटवानी जी। दीपा आंटी फ्रॉम USA। दीपा आंटी मुंहिंजी मम्मी खे सुञाणे जॾहिं मुंहिंजी मम्मी जी शादी बि कोन थी हुई, त तमामु पुराणो रस्तो आहे। ऐं ही जेके तव्हां मुंहिंजा कलाम ॿुधा, कीअं रिझायां, नाले अलख जे, इहे सभु तव्हांखे जेकॾहिं सॼा ॿुधणा हुजनि त मुंहिंजे YouTube चैनल ते लॉगिन ज़रूरु कजो। ऐं हिकिड़ी ॾुख जी ॻाल्हि आहे, लास्ट ईयर सेप्टेंबर में मुंहिंजो YouTube चैनल हैक थी वियो हो, त मिलियंस ऑफ व्यूज़ सभिनी रागनि खे मिलिया हुआ, पर जीअं साईं जी मर्ज़ी, आई हैड टू स्टार्ट फ्रॉम स्क्रैच। आई हैड thousands of subscribers, in thousands I had, पर किस्मे माण्हू हूंदा आहिनि दुनिया में, त मुंहिंजो YouTube चैनल हैक थी वियो हो सेप्टेंबर में ऑफ 2019। त मां वरी शुरूआत कई आहे। त हाणे तव्हांजी सभिनी जी उन में हेल्प ऐं सपोर्ट खपे, त मुंहिंजा गीत ॿुधो, शेयर कयो ऐं ज़रूरु मुंहिंजे YouTube चैनल खे सब्सक्राइब कयो। हिकिड़ो दफ़ो अमर शहीद साईं कंवरराम साहिब की जय, ऐं शल उन्हनि जी आसीस तव्हां सभिनी ते, मूं ते, सभिनी ते हमेशह हमेशह रहे। एंड कंदसि बसि हाणे हिकु मैशअप सां। तव्हां सभिनी जो जेको पसंदीदा मैशअप आहे, पंहिंजे घर वेठे वेठे मूंसां गॾु ॻायो, तारियूं वॼायो, नचणो हुजेव त नचो। गिरधर बुधरानी जी, नाइटिंगेल ऑफ सिंधी कम्युनिटी, थैंक यू, महिरबानी। मां कुझु बि कोन आहियां, जेको बि आहियां पंहिंजे वॾनि जी आसीस आहे, मुंहिंजे गुरूअ जी आसीस आहे, तव्हां सभिनी जो प्यारु आहे। ऐं मां दिलि सां थी चवां, इहे डायलॉग सभु चवंदा आहिनि, पर मां बिल्कुलु दिलि सां थी चवां, बसि ईअं ई तव्हांजो प्यारु मूंखे मिलंदो रहे। सिक में अला सिक में ओ सिक में सिकिया ही जेको गीत गाया थी मुंहिंजे दादा जो लिखियलु आहे, पद्मश्री प्रोफेसर राम पंजवानी, ही दादा जो लिखियलु गीत आहे। आई लव दिस सॉन्ग एंड आई थिंक तव्हां मां चङनि खे ही वणंदो आहे। इट्स अ वेरी पॉपुलर सॉन्ग। सिंग साईं भजन इफ पॉसिबल। मुंहिंजी माउ थी चए सिंग साईं भजन इफ पॉसिबल। हाणे मम्मा देर थी वई आहे, पर कोशिशि कयां थी। दीपा वज़ीरानी, यू आर द बेस्ट। और दीपा, थैंक यू सो मच, सो काइंड ऑफ यू। लव यू डियर, लव यू डियर। यू हैड द बेस्ट सिंधी सम्मेलन इन सैन फ्रांसिस्को। तव्हां जेतिरी महिनत कई आहे, जेतिरो प्यार सां असां सभिनी खे रखियो, हैट्स ऑफ टू यू। सिक में अला सिक में ओ सिक में। अजीत खैरपुरी जी, आई मेड योर डे विद दिस, थैंक यू। सिक में ओ सिक में सिकिया खे कि न सिखाए सुहारा, दुखिया खे कि न दुखाए भलारा। सुन सवाल मुंहिंजो हीणो हाल मुंहिंजो, सुन सवाल मुंहिंजो हीणो हाल मुंहिंजो। सिक में अला सिक में ओ सिक में सिकिया खे कि न सिखाए सुहारा, दुखिया खे कि न दुखाए भलारा। सुन सवाल मुंहिंजो हीणो हाल मुंहिंजो, सुन सवाल मुंहिंजो हीणो हाल मुंहिंजो। पंहिंजे अखियुनि में तोखे विहारिया, पंहिंजे अखियुनि में तोखे विहारिया, तोखां सवाइ की न कहने निहारिया, तोखां सवाइ की न कहने निहारिया। जिया में जुड़े जाए जियारा, जिया में जुड़े
मुंहिंजो सुण सवाल मुंहिंजो अहिड़ो हाल मुंहिंजो अलाइजे छा में राज़ी आहे अलाइजे कंहिंसां राज़ी आहे अलाइजे छा में राज़ी आहे अलाइजे कंहिंसां राज़ी आहे कोई राजा कोई राजा कोई राजा को फ़क़ीर बाज़ीगर जी बाज़ी आहे कोई राजा को फ़क़ीर बाज़ीगर जी बाज़ी आहे अलाइजे छा में राज़ी आहे मास्टर रांझन जो कलाम वर्ल्ड फेमस कलाम अलाइजे छा में राज़ी आहे अलाइजे कंहिंसां राज़ी आहे अलाइजे छा में राज़ी आहे अलाइजे कंहिंसां राज़ी आहे ओ मुंहिंजी ॿेड़ी अथई विच सीर ते मुंहिंजी ॿेड़ी अथई विच सीर ते पलव पायां थी मां ज़िंद पीर ते ओ बासियूं बासियां थी मां ज़िंद पीर ते ओ मुंहिंजी ॿेड़ी अथई विच सीर ते मुंहिंजी ॿेड़ी अथई विच सीर ते पलव पायां थी मां ज़िंद पीर ते बासियूं बासियां थी मां ज़िंद पीर ते ओ गुल चाढ़ियां थी मां ज़िंद पीर ते अखो पायां थी मां ज़िंद पीर ते आही महिरबान साईं मिलियो डस आहे तव्हांखे हलंदे हलंदे इहो ॿुधायां ॻाल्हि त इहो जेको मैशअप जो ट्रेंड आहे घणनि खे ख़बर न हूंदी पर मां 2002 में या 3 में राजकोट में प्रोग्राम कयो हो ऐं उन टाइम ते पहिरों दफ़ो स्टेज ते या उन खां बि अॻु में शायदि 2000 खां बि अॻु में मां पहिरों दफ़ो स्टेज ते ही सिंधी मैशअप ॻायो हो सिक में अलाइजे छा में राज़ी आहे ऐं उन टाइम ते कोई सिंधी मैशअप न कंदो हो पर मां चयो एतिरा दादा जा फेवरेट ऐं पॉपुलर गीत आहिनि त छो न मां ॿ सिटूं ॻाए करे मैशअप कयां तॾहिं खां जेकॾहिं मां ग़लती नथी कयां आई एम नॉट मिस्टेकन उतां खां सिंधी गीतनि में मैशअप जो ट्रेंड शुरू थियो आहे आही महिरबान साईं मिलियो डस आहे आही महिरबान साईं मिलियो डस आहे तुंहिंजी थोड़ी रहमत तुंहिंजी थोड़ी रहमत वॾो वस आहे वॾो वस आहे ओ वॾो वस आहे ओ वॾो वस आहे आही महिरबान साईं मिलियो डस आहे आही महिरबान साईं मिलियो डस आहे राजा महाराजा सभु ओट तुंहिंजी वठनि राजा महाराजा ओ राजा महाराजा राजा महाराजा सभु ओट तुंहिंजी वठनि राणियूं राज कनि सेब तुंहिंजे दर ते झुकनि राणियूं राज कनि सेब तुंहिंजे दर ते झुकनि जेके झुकिया तिन खे जेके झुकिया तिन खे ओ जेके झुकिया तिन खे कहिड़ी कस आहे कहिड़ी कस आहे ओ कहिड़ी कस आहे ओ कहिड़ी कस आहे आही महिरबान साईं मिलियो डस आहे आही महिरबान साईं मिलियो डस आहे ठार माता ठार पंहिंजे बचड़नि खे ठार संजय भैया फ्रॉम कटनी नमस्ते संजय भैया गीता बाबलानी दीदी चए थी वी आर डांसिंग इहो ई मूंखे खपे त तव्हां नचो घर में वेही करे ठार माता ठार पंहिंजे बचड़नि खे ठार ठार माता ठार पंहिंजे बचड़नि खे ठार अम्मा अॻे बि ठारियो अथई हाणे बि ठार हीअ लक लंघे बचा पवंदे पार ठार माता ओ माता ठार माता हा माता ठार पंहिंजे बचड़नि खे ठार ओ ठार माता ठार पंहिंजे बचड़नि खे ठार बेड़ो त मुंहिंजे लाल जो पाणी तरंदो ईंदो बेड़ो त मुंहिंजे हो बेड़ो त मुंहिंजे हा बेड़ो त मुंहिंजे लाल जो पाणी तरंदो ईंदो कंहिंखे लहर न लोडो ईंदो पाणी तरंदो ईंदो कंहिंखे लहर न लोडो ईंदो बेड़ो त मुंहिंजे हो
अमर मंजाल अंकल, तव्हां डांस कयो, सिंग कयो, उहो ई खपे। सदके सदके लाल झूले, झूले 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 लाल झूले, हो सेवण जा शाहबाज लाल साईं, सिंधड़ीअ जा सरदार झूले। दमादम देखण वारा, छमाछम छेजन वारा, दमादम देखण वारा, छमाछम छेजन वारा। सदके सदके लाल झूले, झूले झूले लाल झूले, हो सेवण जा शाहबाज लाल साईं, सिंधड़ीअ जा सरदार झूले। दमादम देखण वारा, छमाछम छेजन वारा, दमादम देखण वारा, हो छमाछम छेजन वारा। हो जंहिंखे हाणे हिन में सभु पंहिंजे घर में वेही करे हथ मथे, हो जंहिंखे कमर कयो माला माल, सुख हार उहो हथ मथे करे, हाँ उहो हथ मथे करे, उहो हथ मथे करे, हाँ उहो हथ मथे करे। हो जंहिंखे साईं कयो माला माल, जंहिंखे साईं कयो खुशहाल, उहो हथ मथे करे, उहो हथ मथे करे, हाँ उहो हथ मथे करे, हो उहो हथ मथे करे। जोत जगाई जय साईं जी, जोत जगाई जय साईं जी, रहते साईं जी रहमत थिया, रहते साईं जी रहमत थी। जंहिंजो बेड़ो कयाई पार, ओ जंहिंजो बेड़ो कयाई पार, उहो हथ मथे करे, हाँ उहो हथ मथे करे, उहो हथ मथे करे, उहो हथ मथे करे। जंहिंजो साईं कयो खुशहाल माला माल, उहो हथ मथे करे, उहो हथ मथे करे, हाँ उहो हथ मथे करे, हो उहो हथ मथे करे। आयो लाल सभई चो झूलेलाल, बोल अमर शहीद साईं कंवरराम साहिब की जय। नरेश फ्रॉम स्पेन, हेलो नरेश, सो लवली टू सी यू। दिलीप जी, दिलीप भैया फ्रॉम कटनी, दिलीप भैया प्रणाम प्रणाम दिलीप भैया। शोभा दीदी, जय झूलेलाल शोभा दीदी, जय झूलेलाल। थैंक यू नरेश, ॾाढी ख़ुशी आहे तव्हां सभिनी खे मज़ो आयो। वर्षा फ्रॉम US न्यूयॉर्क, दादा श्याम वर्षा, मोहित बुधवानी, ऑलवेज अ प्लेजर। थैंक यू मोहित, थैंक यू सो मच। मनीष भैया थैंक यू सो मच। बहुत खुशी हो रही है, आप सब अभी तक मेरे साथ जुड़े हुए हैं। महेश शास्त्री जी, प्रकाश जी फ्रॉम कुवैत, रजनी टेकचंदानी जी, थैंक यू सो मच। हाणे छाकाणि मुंहिंजी माँ जी फरमाइश आहे त 2 सिटूं रुगो, अॼु थर्सडे बि आहे, मूंखे ख़बर आहे देरि थी वई आहे, पर साईं जो भॼन अॼु थर्सडे आहे त रुगो 2 सिटूं पंहिंजी माँ खे मां नाराज़ न करे सघंदसि, त रुगो 2 सिटूं हिकिड़ी साईं भॼन जो, ऐं तंहिंखां पोइ बसि पलव पाईंदासीं। सदगुरु साईनाथ महाराज की जय। मन के गहरे अंधियारे में साईं नाम दिए जैसा, साईं
जैसा साईं नाम दिए जैसा। जिसने साईं साईं ध्याया उसने जीवन का सुख पाया। जिसने साईं साईं ध्याया उसने जीवन का सुख पाया। सांसों के बहते धारे में साईं नाम दिए जैसा। साईं नाम दिए जैसा। हो मन के गहरे अंधियारे में, मन के गहरे अंधियारे में साईं नाम दिए जैसा। साईं नाम दिए जैसा। साईं नाम दिए जैसा। क्या मेरा अपना सारा जग है झूठा सपना। क्या मेरा अपना सारा जग है झूठा सपना। जग माया के चौबारे में साईं नाम दिए जैसा। साईं नाम दिए जैसा। ओ मन के गहरे अंधियारे में साईं नाम दिए जैसा। साईं नाम दिए जैसा। साईं नाम दिए जैसा। साईं नाम दिए जैसा। ओम श्री साईं राम। अचो त हाणे पलव पाईंदासीं। सभिनी जे लाइ पलव, सॼी दुनिया जे लाइ पलव। थैंक यू सो मच देवदूत इसरानी जी फ्रॉम अहमदाबाद। धन्यवाद धन्यवाद। गुरु भैया सचो सतराम, सचो सतराम, सचो सतराम। मस्त आहे, ज़बरदस्त आहे। मूंखे हमेशह रेडकी साहिब यादि ईंदी आहे जॾहिं बि मां सचो सतराम चवंदी आहियां। उषा आहूजा, काजल दीदी, थैंक यू सो मच। महिरबानी उषा दीदी, महिरबानी। गीता बबलानी जी ब्यूटीफुल रेंडिशन। थैंक यू गीता जी, थैंक यू सो मच। सभिनी जी महिरबानी, घणी घणी महिरबानी। अचो त हाणे पलव पाईंदासीं। लक्ष्मण भैया थैंक यू, थैंक यू। सपना जेड़ो तुझो नाम अला मात बाझब ओड्याई मंगा रे थंबे रे थोड़िए तू छपर तू छाँव आऊं गुजारो कहाँ जो मालूम तो खे सबकी हे राम, हे राम। दाता तू मछड़े जो माझिया तुझे आसरे सभई पारूं सूरजूं हिक लहज़े मंझ लटेज तू
मुहड़ों की न मटे जो मुल्क भटियो ता घोरियो हे छो त तुंहिंजे गंज में आ कमी कान काई तुंहिंजो दर सखा जो खुलियल आ सदाई करी शाह प्यादा ॾी प्यादन खे शाही जेका तुंहिंजी मर्ज़ी थींदी नेठ साई तुंहिंजे दर तां सवाली वरियो कोन खाली जहिड़ी आस जंहिंजी सजना तहिड़ी तो त पुजाई हे मुंहिंजा झूलण साईं हे मुंहिंजा उडेरा लाल असां सभिनी बचड़नि जो भला सभिनी ते पंहिंजी बाझ कजे सिंधी हेरिटेज ग्रुप वारनि ते पंहिंजी महर कजे कंवर धाम जे फॉलोअर्स ते सभिनी ते पंहिंजी बाझ कजे पंहिंजी महर जा मीहड़ा वसाइजे हिन दुनिया मां ही कोरोना वायरस जी बीमारीअ खे दूर कजे पंहिंजो सभिनी जो अर्ज़ु अघाइजे आयो लाल सभई चओ झूलेलाल बेड़ाई पार सदाई बाग बहार हिकिड़ो दफ़ो लाल साईं जी जय सभु मनाईंदा लाल झूले लाल झूले लाल झूले लाल लाल झूले लाल झूले लाल झूले लाल लाल झूले लाल झूले लाल झूले लाल लाल झूले लाल झूले लाल झूले ओ मुंहिंजे लाल जा झांटी चओ सभई झूलेलाल ओ मुंहिंजे लाल जा झांटी चओ सभई झूलेलाल आयो लाल झूलेलाल पल्ले वारो झूलेलाल हिंद वारो झूलेलाल सिंध वारो झूलेलाल समुंड वारो झूलेलाल लहरुनि वारो झूलेलाल मटके वारो झूलेलाल लाल झूले ओ झूलेलाल लाल झूलेलाल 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 लाल झूलेलाल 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 लाल झूलेलाल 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 असी आयाणा ए बनहाणा असी आयाणा ए बनहाणा झूलण साईं तुंहिंजे दर ते विकाणा नाहे लिकल तो खान भला कजै को भाल ओ झूलेलाल झूले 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 झूलेलाल आयो लाल झूले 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 झूलेलाल लाल झूले लाल झूले लाल झूलेलाल लाल झूले लाल झूले लाल झूलेलाल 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 वरी वेंदे वेंदे तव्हां सभिनी खे धन्यवाद नारायण बबलानी जी सिंधी हेरिटेज वारा उन्हनि खे धन्यवाद महिरबानी कंवर धाम वारनि खे दास धीरज भैया खे घणी घणी महिरबानी ऐं सभिनी खे तव्हां सभिनी खे घणी घणी महिरबानी सॼी दुनिया मां जिते जिते माण्हू सभु वेठा आहिनि जितां ॾिसनि वेठा सिंध मां अमेरिका मां स्पेन मां सभिनी खे घणो घणो प्यार थैंक यू सो मच तव्हां मूंखे हीउ मौक़ो ॾिनो तव्हां सभिनी जे अॻियां अची करे पंहिंजी हाज़िरी लॻाइण जो ऐं शल संतनि जी आसीस सभिनी ते हमेशह रहे बोलो अमर शहीद साईं कंवर राम साहिब की जय आयो लाल सभई चओ झूलेलाल बेड़ाई पार सदाई बाग बहार विश्री इसरानी दीदी थैंक यू पंहिंजी आसीस कंदा रहिजो शिखा लव यू दादा श्याम महेश शास्त्री जी थैंक यू सो मच सभिनी खे प्रणाम वेंदे वेंदे सभिनी खे प्रणाम जय झूलेलाल जय झूलेलाल।